जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के वैशाली तारक आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल होहू। मैं भी कुशल मंगल हों। संगवारी हो, मैं अभी कॉलेज आए रहे हों, तो मोर कॉलेज के बाहर म एक ठन गुपचुप दुकान रहिस हे, तो मैं ओकरे करा आए हों, तो देखे हों, तो वो हमर सीनियर हरे। तो यही हरे हमर सीनियर। तो एकर अभी गुपचुप दुकान खोले हे कॉलेज के बाहर म, बहुत ही अच्छा अउ टेस्टी गुपचुप बनाथे। तो आप मन एकर करा जरूर आहू। एकर दुकान के नाम हे देव गुपचुप, जो कि तर्री कॉलेज के बाजू म हे। तो अभी मैं घर आ गे हों, अउ हमर पारा में शादी होवत हे। काकर शादी होवत हे, ओला तो बाद में बताहूँ। तो पहली तो एमन आहे मंगरोहन लेगे बर। तो देखो, बहुत दिन बाद, मतलब ना, बहुत दिन बाद ना बाजा सुने ल मिलिस हे शादी के। तो आप मन भी सुनो। बिहाव गीत अउ गड़वा बाजा के धुन सुन के तो एकदम मन झूम उठ जथे अउ एकदम नाचे के मन हो जथे, कंट्रोल ही नहीं होए मोला तो। अउ बहुत मजा आत रहिस हवे, बहुत दिन बाद ना बिहाव गीत सुने ल मिलिस, यानी कि बाजा म नाचे के मौका मिलिस हवे। तो एकर जो बाजा लगे ना, वो हमरे घर के शादी में जो लगे रहिस ना, उही वाला बाजा लगे हे एकर घर। तो ए हमर पड़ोसी में एक झन के शादी होवत हे, मतलब दू झन भाई के, दोनों कोई के शादी होवत हवे। देखो, देखो, योगू दीदी ह सीजी गेटअप म तैयार हो गे हे अउ वीडियो बनाथे, त देख सकत हो एकर लुक। देख तो या एती। अउ हाँ, मोर ये वीडियो जो है, मतलब, ये लुक में नहीं रही, मोर जो व्लॉग है, वो दूसरा है, रही, मतलब। हमर मन के व्लॉग में कुछ नहीं रही। स्कूल टाइम के गेटअप ला संभाल के रखे हन। ए ह भी बनाए वाला है, ए भी हाथ से बनाए वाला है। अभी शाम के बेरा है अउ 7 बजे हवे, तो अभी ना हमन आए हन बर्थडे मनाए बर। हमर संगवारी, हमर स्कूल संगवारी प्रशांत के ओकर जन्मदिन है, तो ओकर जन्मदिन मनाए बर आए हन। तो अभी हमन केक कटिंग करबो, तो केक कटिंग करबो, बर्थडे मनाबो। अउ मस्ती करत रहिसे मन ह बार-बार, तेकर सेती हाँसत रहिसे। तो आप मन बने रहो संगवारी हो वीडियो में। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Prashant. Happy birthday to you. Cake cutting हो गे हे, अब एमन खाए के बजाय एकर मुंह में लगात हे, तो ऐसे मोला ज़्यादा पसंद नहीं आइस स्किन पे लगाए वाला, काबर कि स्किन भी खराब होथे अउ खाना भी वेस्ट होथे। तो मस्ती के लिए थोड़ा बहुत लगा ले, लेकिन ज़्यादा नहीं लगाना चाहिए। दूसरा दिन दोपहर कन हमन आए हवन रोड साइड कैफे। तो इहाँ के ना पनीर चिली बहुत अच्छा लगथे, टेस्टी लगथे। तो हमन पनीर चिली खाए बर आहन। तो आप मन तो जानत हो, अगर नया पारा के होहू, रोड साइड कैफे कदे कर हे, गार्डन के पास में हे, तो आप मन भी जरूर आहू। ठीक। त एकर दुकान हे अग्नि वॉच के नाम से, हाई स्कूल के जस्ट सामने में हे। त आप मन एकर दुकान में जरूर आहू, बहुत अच्छा अच्छा घड़ी मिलथे बॉयज मन के, गर्ल्स मन के, अउ चश्मा, अउ आप मन के कपड़ा दुकान भी हे ना? हाँ। जी हाँ, टी शर्ट, शर्ट, जींस अउ बालमुड़ा सबो मिलथे। तो एक बार जरूर आहू हाई स्कूल के सामने। का नाम हे आप मन के? हाँ, ओकर केतन दुकान के नाम हे अग्नि वॉच। हमर संगवारी प्रशांत के जन्मदिन रहिस ना, तो ओ दिन ओकर बर गिफ्ट नइ ले रहेन, तो अभी ओकर बर घड़ी लेके लाए हवन। तो ए दे ओला देत हवन, पहिनात हे ओला साक्षी ह। जेकर घर शादी होत रहिस ना संगवारी हो, मैं दिखाए हूँ वीडियो म शुरू में, त ओकर घर शादी हो गे हे। अउ बारात ह आथे तहन सीधा घर में तो नहीं रहे, कोनो जगह रुके रथे, त ओला परघा के लाथे ना, तो वैसने अभी परघाए बर लाए हे। अउ दुल्हिन के मुँह कान में मतलब तेल करथे, कंघी करथे, नेंग करे बर आए हे ओकर फूफू सास ह। तो ए दे उसने करत हे जगह। रस्ता म ना अइसे बाट छेके हावे, तहन ओमन ला नेंग देथे, तभी जान देथे दुल्हन दूल्हा ला। तो अभी छेके रहिस ओमन ह। अभी रात हो गे हे अउ रात कन टिकावन चलत रहिस हे, तो हमन भी आए हन टिकावन टिके बर। तो मैं वीडियो बनात हूँ, त एदे साक्षी ह टिकत हावे, तो मैं ओकर वीडियो बनाए हवं। ये देखो, दुल्हिन दूल्हा मन बैठे हावे। संगवारी हो, मोर आज के व्लॉग ह 3 दिन के मिंझरा व्लॉग हरे। 3 दिन के वीडियो ला जोड़ के एक ठो वीडियो बनाए हवं। त अभी हमन ह बाजार आए हवन। मोर बाजार ला तो मैं आप मन ला मोर पुराना वीडियो म दिखा ही चुके हूँ। तो एकरा हमन एक ठन फैंसी दुकान म आए हन, बाजार म नवा खुले हे धनेश्वरी फैंसी स्टोर। तो उंचे आए हन हमन ह, ये देखो, कुछ सामान लेबर। तो अभी लेवत हन हमन ह। ज्योति फैशन वर्ल्ड, हमन आए हन ज्योति फैशन वर्ल्ड। इहाँ ड्रेस, ज्वेलरी सब किराए म मिलथे। हमर कॉलेज म प्रोग्राम होने वाला है, तो हमन ह ओकरे लिए ड्रेस देखे बर आए हन। तो आप मन ला भी दिखाऊँ, अगर आप मन ला भी जरूरत रही तो आप मन भी आ सकथो। एड्रेस मैं आप मन ला बताहूँ थोड़ा देर में। इहाँ सबो प्रकार के ट्रेडिशनल अउ वेस्टर्न ड्रेस मिलथे अउ ज्वेलरी भी मिलथे। स्टेट कल्चर के हिसाब से सबो अवेलेबल हे, तो आप मन ला भी जरूरत रही तो आप मन आ जहू। ये गाड़ापारा में हावे ज्योति फैशन वर्ल्ड के नाम से, तो आप मन भी जरूर आहू। अउ संगवारी हो, आज के लिए बस अतना ही। वीडियो कइसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहू। तो फिर मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।